बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। पारब्रह्म परमपिता परमात्मा श्री संत सेवालाल महाराज, श्री संत लक्ष्मण चैतन्य बापू, वा वा। गुरु योगानंद बापूजी आणि सद्गुरु लक्ष्मण चैतन्य बापूजी। सज्जन हो, आजेर कार्यक्रम प्रत्येकेन मालम छ। आज म्हणजे हमारो मामा सुखलाल आढे, निर्मळ मनेरो मनख्या, भोळो मनख्या, समाजेर आदर करेवाळो मनख्या, आज आपणे माईती चलेगो। आज 12 दन वेगे आणि आज अन्नदानेरो कार्यक्रम। ओर नामेती आजेरो भगवानेरो भजन, सवारेरो अन्नदान, हाई ओरो कारणी लाग। येरे सारू भगवानेरो भजन छ सज्जन हो। यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। वा। बापूर आयुष्य मिठेपणेम चलेगो, मिठोपणेम। एक शब्देती केनी दुखाय कोनी। हावनी। असो हमारो मामा कराई कोकरशारे खेतीम जर आयो, तो पर डिग्री आव, ओन चार भगोला मेला जना कोनी क, मन चा मत परा, बाटी खायेर छ। म्हणजे अतरा निर्मळ मनेरो मनख्या, ओर पेटेम गंदगी छेनी, ऊ मनख्या आज चलेगो। आणि ओरे सारू आज भावपूर्ण श्रद्धांजली सारू आपण प्रत्येक महाराज आमेले छा। अरे आपण काई मांगेवाळ छा ओर कनती? वो करणी करणवश चलेगो। हा। ओन जागा देवाळो छ। आपण के थोडी देवाळो छ। आपण भगवानेर नाम लेरे छा आता व्यासपीठे पर। आणि पिसा देन चिठ्ठी आरी तो ओर नाम लेरे छा। हावनी। ओडी ती चिठ्ठी आई पिसारी की ओरो नाम लेरे छा। का कोणला? भगवान भुला गो लार। वो पिसा देरोच नी वर। हा। मार हाते आज कर दो। हा। हात तारो छ। करण के छ। हा। तोड हाक मारू सगुणा। प्रत्येक मनख्या मरे सारू जन्म होयोच। मनख्यार जीवन मरे सारूच। पण संत वन केगे, मरावे परी कीर्ती रूपी उरावे। साधू संत चलेगे, अमर वेगे मरण। हा। आणि आपण काई अमर वेवाळ छा काई? अमर कसे? अमर? आपण घणे खतरनाक छा। हावनी। आपण अमर वेसरीक लोक छेनी। छेनी, छेनी। कोनी काई? मार मामा अमर वेगो। हावनी। का वेगो को? आपणो काई करू? क्रिकेटेर मॅच चालच मॅच। कोई चौकामा उठे जावच। हा। चौका म्हणजे 40 वर्षे। कोनी महाराज? चौका। तू 40 एम चलेगो तो, म 40 एम चलेगो तो, पण होटो फेर दिनो। आणि छक्का मारेवाळो? कोनी काई? कोई कोई सिक्स मारच। सिक्सेमा उठे जावच म्हणजे 60 वर्ष। सिक्स कस काय? चौका म्हणजे 40। हा। सिक्स म्हणजे 60 वर्ष। पण मार मामा शतक मारन चलेगो, शतक। शतक केन बळा। आपणे माई शतक मारेवाळा छ काई एखादी? मग तो एकेर भरोसो छेनी बापू। हा। कोनी काई? कारण के हाई जन्म पुन्हा मळेवाळो छेनी। सहज ब्रह्मरसाचे पारणे, तैसे केले लागू अर्जुना नारायणे। वा। आम्ही कितीक पावने पातलो आम्ही। हावनी। कतराक वर्षेरो जन्म छ। कोई कोई केरे छ, दनेम रोज मररे छा, रोज जीवते वेरे छा। आबार लोक महाराज के लागो, खर वात छ, रोज मररे छा, रोज जीवते वेरे छा। हा। पण वतरा विचार आपणे माथेम छेनी। छेनी, छेनी। येर सारू काई करण लागे? काई? सत्संग लागता सहज, वासनाचे बीज जळून आहे। संतेरे चरणेन जावं लागे। हा, हा। जर ये वात लाभच, ये वात लाभच। काई जन्म अतरा सोपा छेनी। येर सारू काईतरी करणू लागे। हावनी। बाप बेटा सारू कमान चलो जावच। वा। बंगला बांध जावच, घर बांध जावच। जन हमारे राजू महाराज केला की संस्कार सिकेर विय तो ये दोई भाई कती। आर ये दोई भाईन काई संस्कार आवच। संस्कार जर सिकेर विय, वा, तो घर चलावाळ बार बेटी बेबी, येरे कनती संस्कार शिको। कटाळो छेनी महाराज। कतराई पामण आव जाय तो। हा। कतराई मुंडो बोडाय छेनी। केनी एक शब्देती दुखाव छेनी। हमार किसर भाऊ घर रो, मत रो, हरी भाऊ घर रो, मत रो। पण सेर सेवा करेवाळ ऊ मार भेन छ महाराज। वा, वा। येरे कनती शिका। हावनी। नारी नारी कहते हैं, नारी है रतन की खान। हावा। रत्नेर खान नारी छ। शाबास। पण वस्ता है, जन ओन रत्नेर खान का। हावनी। काई काई ते दरवाजाम जावनी महाराज, काई कच। हा, दादा कच। ओन काई पूछे, मालक कच। आणि घरेम बेठो रे, घर छे कच। हा, चले गो। असे विचार आपणे माहिती काढा। हा। की जीवन पुन्हा कोनी मळेवाळो। ये जन्मेर माई आताणी असे कर्म करा, कर्म करा। कोनी मळेवाळो, कोनी मळेवाळो। आई नरदेह पुन्हा कोनी मळेवाळो। वा, वा। मळेवाळो, कोनी मळेवाळो, आई नरदेह पुन्हा कोनी मळेवाळो। कोनी मळेवाळो, कोनी मळेवाळो, आई नरदेह पुन्हा कोनी मळेवाळो। कोनी मळेवाळो, कोनी मळेवाळो, आई नरदेह पुन्हा कोनी मळेवाळो। कोनी मळेवाळो, कोनी मळेवाळो, आई नरदेह पुन्हा कोनी मळेवाळो। अंड नसता बीज झाले आणि जाऊनिया प्रभू दिले आणि जेथे जे योगी रमले तो न पावले पुनर्जन्म। हावनी। पुनर्जन्म मळे सारू। हा। भगवानेरो भजन छ। जरूर। पुनर्जन्म मळे सारू सत्संग छ। पुनर् जन्म मळे सारू प्रेम करणू लागे महाराज। हावनी। जन भजन कच। हा। कोनी मळेवाळो, कोनी मळेवाळो। आई नरदेह पुन्हा कोनी मळेवाळो। कोनी मळेवाळो, कोनी मळेवाळो। आई नरदेह पुन्हा कोनी मळेवाळो। कुण बलायो तोन पामणो यात। वा, वा। केरे भरोसे पर करी थी वात। हा। करणीरो फळ तोन मळेवाळो। आई नरदेह पुन्हा कोनी मळेवाळो। कोनी मळेवाळो, कोनी मळेवाळो। आई नरदेह पुन्हा कोनी मळेवाळो। एक एक यवनीन कोटीरो फेरो। वा। जेरे बाद लागो ज्ञानी मनख्यान सारो। ए वा वा। ए मेरो फळ करा मळेवाळो। आई नरदेह पुन्हा कोनी मळेवाळो। कोनी मळेवाळो, कोनी मळेवाळो। आई नरदेह पुन्हा कोनी मळेवाळो। सुंदर असो रघु महाराज भजन किदे। जीव आणि आत्मा एक, पण कुणसे शरीरेम प्रेशर विये वोर पतो छेनी। हाव। ई जन्म मळो छ। अरे कुकडीरे जर जन्मेम चले गे, लोक डाला हेट बुर दिया। हा। उचेती बोका खाजाय करन असो भाटा मेल दिया। उचेती। उचेती। बोका खाजाय। उ काटो भाई काई वो बदवारी। हा। पण जपन छ महाराज। बळदेर जन्मेम जर चले गे, सार दन गावतेन चालणू लागे महाराज, चारो पाणी कोनी मळा। ऊ भटे हाकले लोक। कोनी काई महाराज? ई जन्म मनख्यारो असो मळो छ। हा। की लाखो वर्ष गुणगान भगवानेरो कर, येरे सारू तोन जन्म मळो, जन्म मळो। कोनी मळेवाळो, कोनी मळेवाळो। आई नरदेह पुन्हा कोनी मळेवाळो। कोनी मळेवाळो, कोनी मळेवाळो। आई नरदेह पुन्हा कोनी मळेवाळो। बापूश्री केगे, तार कोटी पाप ढळ जाय। भजन कर एक घडी। भजन कर एक घडी रे राम। वा वा। ई भजने सारू जन्म मळोच। अन भजनेती कोनी ई देह पवित्र वच, ई वाणी वाचा पवित्र वच। वा। एरे सारू भगवानेरो भजन, भगवानेरो भजन। भजन। ओ मेरे मन, अरे। ओ मेरे मन, थोड़ा कर ले भजन। ओ मेरे मन, थोड़ा कर ले भजन, नहीं तो बहुत पछताएगा जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा। ये मनेन केला। कबीरदास महाराज सरी, ज्ञानेश्वर महाराज सरी, संत तुकाराम महाराज सरी, ईश्वर सिंग बापू सरी केगे। ये मनेन केला। ओ मेरे मन, जरा कर ले भजन। ओ मेरे मन, जरा कर ले भजन। नहीं तो बहुत पछताएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा। बगलेम झोळी, कबीरदास महाराज। हा। भिक्षा मांगतो हिंड। वाह। लार कतरा टांग पकड़न बोटी खारो। खारो, खारो। कबीरदास महाराजेन कर, आगे क्या देख रहा, पीछे देख, सब गोश खा गया। खा गया, के लागो सब। कुत्ता जाने और गोश जाने, मुझे क्या लेना देना। हनु भजन किदे। किदे, किदे। सेवालाल महाराज भाटारे नगरा पर भजन किदो, भाटारे। हा वा। पण वन अमलेर माई लायो तो मारे ईश्वर सिंग बापू। लायो, लायो। वन बंजारा समाजेर माई कीर्तन किदो, वो पर भजन किदो, वाह। वो पर जगे ज्ञान दिनो। जरूर। मन खिसेम घालेन दिनो जी, चिठी फिटी लाय छी। हेट मत फेकेस। हाव बडा। सगळ्या ठीक ठाक सुरा। पण तारे कन रखे, मार मामा कन दे दू। ये भजने बदल आई हुई देणगी महाराज। मन काई लखड़ो बगड़ो छे, म डंगरी शाळा शिकोचू। हा वा। एक सादरी दे दे, एक पाटी दे दे, वो लखेन खड्डू। वो पर शिकोचू, पण वाचन देखूचू महाराज, आवगो तो आवगो। वाचनी अंजदी। अनिता रवींद्र आडे, बेलोरा, एनूर सामुती, बापूर पोतबोडी, एनूर सामुती 51 रुपया। शिल्पा महादेव आडे, शिल्पा महादेव आडे, ये मार बेटी सामुती 51 रुपया। उमा संजय आडे, ये मार बेटी सामुती। शिल्पा महेंद्र। हा, मग आता नाम छेनी बाबा। कोनी? वर ऊपर कुजाई मग। तरी आपण अंगत के देरोन। हा, या तर 51 रुपया कर मेले छे, 101 कर मेले छे, अब मन छेई मालम। मार तेलगु लखड़ो छे। ज्यादा 150। धन्यवाद, धन्यवाद, मारी बेटी पिसा दिनी छे ना। हनु देती जाओ बेटा। दो भाई हो। बाप घण दने मा तू बेलोरा ना गाडी भले बने ते, पण आप मला आणि रिटायर वेगो करता। येर वर कंती उसना करन लो। रवींद्र हरिभाऊ आडे। हा। ये मार जमाई सामुती 101 रुपया, संजय चव्हाण आडे। मार जमाई, पातुडेरोच काई? आडे छन रे। ई काई देख मेले। आडे, आडे। मन वेंडो बणा रे छो। राईट छन रे। महेंद्र हरिभाऊ आडे छो। हा, पण हानू छेनी मग केरो जो राठोड कच। वर सामुती 101। काई वाचता येई महेंद्र हरिभाऊ राठोड हेटाचा 51 रुपया। मन काई तेलगु आज भडा करतो। हा। बोलू काई एक भजन तेलगु। हा। ओ मेरे मन, ए, कर ले भजन। ओ मेरे मन, कर ले भजन। नहीं तो बहुत जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा। बेटा, बेटा, क्यों कहते हो? बेटा, बेटा, क्यों कहते हो? एक दिन बेटा पड़ोसी बन जाएगा, एक दिन बेटा पड़ोसी बन जाएगा। निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा। ओ मेरे मन, कर ले भजन। ओ मेरे मन, कर ले भजन। नहीं तो बहुत पछताएगा। जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा। सोयरे धायरे संपत्तीचे लोक, हा, निधानीचा एक पांडुरंग। पांडुरंग। मन क्या कसोई रेद हो? हावनी। काळो रेद, गोरो रेद, बेदऱ्या रेद। रिटाळो रेद। मनक्याच काई? अरे एक नंबर मनक्या छ। 80,000 रुपया पगार वठारो। रिटायर वेगो तो 14 लाख मळेवाळ छ। अरे बा। मनख्या बळा। आवडा किती छू? देखनी आवडा कोई घणो मोठो छू। पटल को चुबेर लागी। 1 रुपया की नी देनी। 80,000 कमारो छ। हा ना। जना केला कबीरदास महाराज। वाह। ओ मेरे मन। ये मनेन केला गे मन। हा। नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। ए मन, भजन कर ला। जीवनेर उद्धार वे, उद्धार। की है। बेटा बेटा क्यों कहते हो, बेटा बेटा क्यों कहते हो, एक दिन बेटा पड़ोसी बन जाएगा। बन जाएगा। एक दिन बेटा पड़ोसी बन जाएगा। वाह, वाह, वाह। हरभ्या आणि किशोर सेठ हमार बापेर याडीर सेवा किदे, हमार हुंड्यांगेर बाद खूप काही भारी सेवा किदे। पण आब वरूर बेट बेटा सेवा करत। नाही, खरंच, खरंच महाराज, सेवाच हा, खरंच। मार समधी किशोर आढे, बापूरो नानक्या बेटा, तीन बेटा, चार बेटीरो परिवार, हमारे कैलासवासी वेगे, म्हणून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करा करन भजन कजा। ओ मेरे मन, ए, ओ मेरे मन, थोड़ा कर ले भजन, नहीं तो बहुत पछताएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा। बेटी, बेटी क्यों कहते हो? बेटी, बेटी क्यों कहते हो? एक दिन बेटी जवानी ले जाएगा। जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा। ओ मेरे मन, कर ले भजन। ओ मेरे मन, कर ले भजन। तो बहुत पछताएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा। हा, मार समधी कृष्णा भाऊ, येनूर पोती आरू, येनूर सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। शुभम, शुभम, हा, हरभ्यार पोतो, ये पोते सामुती मारोई पोतो छनी, मारोई के देती जो। उ काई दुसरा रोज काई, ओर सामुती 21 रुपया। ला, ला, फटफट देती जो। दे बाई। सिद्धेश भाऊ मार पोतो, येनू सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। वैभव मार बेटीर छोरा, येनू सामुती पातुड़कर, येनू सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा, मार कृष्णा समधीर पोतो, ओर नाम पोतोज के दू काई। बेन पोते सामुती मारो पोतो, ओर सामुती 21 रुपया। 90,000 रुपया पगार वठायची। हा। तारो नाम भगवानेर आंग लू, नी रे। येन म मामा कूचू, ई मन मामा कच। अब हमार ना तो हमने मालम छेनी। मार मामा सामुती। 51 रुपया। एक, अरे, कोनी रे। लबाड कोनी बोले रे, व्यासपीठेर गादी। 51 रुपया, 21 रुपया दिनो, धन्यवाद, धन्यवाद। जना कच बाबा, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। सोबत यायनी छोरा छोरी। तू करीला तारी नारी। आई फोटो धरे सावधानी। सोबत यायनी छोरा छोरी, कुटुंबीला तारी नारी। काय धागो? बापू चले गो। चार बेटी, नात्या पोत्या, ओरी पोती, नानक्या नानक्या बाल बच्या, के काई बा जरसेक थाम, तार लार हम आवछा। कोई केनी महाराज। करन भजन कच। अरे हो, हो। छोरा छोरी, कुटुंब कबीला तारी नारी, हाई खोटो छ रे संसार, निंदेती जागो। काळ खागो, अभिमानेन छोडताणी, नेकीती वागो, तुकाराम केगो। संत तुकाराम महाराज सरी केगे महाराज। तरी आपणी आखी खुले। का खुले नी? तुका म्हणे माझे, हेची सर्व सुख, अन पाहिन श्री मुख। आवडीन हमारो सुभा केरो छ, हाऊ एक भजन बोल केरो छ, बोलू। किसने तुझे बनाया? कुणे तोन बनायो सुंदर सजा सजान? कुणे तोन बनायो सुंदर सजा सजान? सुंदर सजा सजान कुणे बनायो मारो यार? भगवानेरो भजन करले फुरसत कोनी मळ यार। भगवानेरो भजन करले फुरसत छेनी मळ यार। कुणे तोन बनायो सुंदर सजा सजान? कुणे तोन बनायो सुंदर सजा सजान? भगवानेरो भजन करला फुरसत मळ कोनी यार। भगवानेरो भजन करला फुरसत मळ कोनी यार। कतरा आछो बनायो छ। घणो आछो बनायो। कुण तोन बनायो? हावनी। अरे सुंदर सजा सजान, सुंदर सजा सजान, तोन कुण बनायो मारो यार? हा। भगवानेरो भजन करल, फुरसत मळ कोनी यार। शाबास। अरे ईज वेळ छ, ये वेळेम भजन करल, हा। ये वेळेमाई सत्संग करल, ये वेळेमाई प्रेमती बोलल बाबा। हा। ई वेळ मळेवाळ छेनी, मळेवाळ। छेनी। याडी कच म बनाई। हा। बाप कच मारो छी। बाबा। याडी कच म बनाई। बाप कच मारो छ। निर्गुण निराकार याडी रे गर्भे बनायो यार। भजन करला फुरसत मळ कोनी यार। भगवानेरो भजन करला फुरसत मळ कोनी यार। कुण तोन बनायो सुंदर सजा सजान? कुण तोन बनायो सुंदर सजा सजान? भगवानेरो भजन करला फुरसत मळ कोनी यार। भगवानेरो भजन करला फुरसत मळ कोनी यार। ज्ञानेश्वरी माई ज्ञानेश्वर महाराज लख दिनो। अंड नसता बीज झाले, अंड नसता बीज झाले, आणि जाऊनिया प्रभू दिले, आणि जेथे जे योगी रमले, तो न पवले पुनर्जन्म। अंगाडी वेत्तो आबई छु आणि रेहेवाळो छु। याडी कच म जन्मेन लाई। वाह। बाप कच मारो छी। हावनी। कोई? याडी कच मारो छी, बाप कच मारो छी, तू बेटाच केरो छी, आई समजरो कोनी, समज कोरो? कोनी। 9 महिना 9 दन गर्भे माई। पूर पुरायो अन्न। आहा, आहा। 9 महिना 9 दन तोन। पूर पुरायो अन्न। केरी छेनी वेदीती। जन्म जन्मारे कोप। केरी छेनी वेदीती। आई करल तारो गुणगान। भगवानेरो भजन करला फुरसत मळ कोनी यार। भगवानेरो भजन करला फुरसत मळ कोनी यार। कुण तोन बनायो सुंदर सजा सजान? कुण तोन बनायो सुंदर सजा सजान? सुंदर सजा सजान, तोन कुण बनायो मारो यार? भगवानेरो भजन करला फुरसत मळ कोनी यार। भगवानेरो भजन करला फुरसत मळ कोनी यार। अतरा लबाड चाले छ। मार जमाई, मार नंबर तिसरे नंबरे पर। हावनी। आणि लेजार जो कोणी मन सातवे नंबरे सोड बेलो। मग काय भजन बंद करीव? कोनी बंद कसे? घरे माई समजान केवाळो। बाप चलेगो, होटो कोनी आयेवाळो। अरे माई समजन केवाळो, बाबा चलेगो, होटो कोनी आयेवाळो। अरे माई समजन केवाळो, बाबा चलेगो, होटो कोनी आयेवाळो। बेठो, बेठो। किशोर खेते माईती आयो। काई लगायो आज? कतराक कांदा लगायो, कतराक वेंगण लगायो, कतराक मरचा लगायो, कळेंगा कतराक लगायो, साधोणा हिसाब पूछ महाराज, कन बलान। येन कटाळा आव, पण खरो हिसाब पूछ। हाव। घरेम समजान केवाळो। बाप चलेगो, होटो कोनी चलेगो, होटो कोनी आयेवाळो, होटो कोनी आयेवाळो। हाव। बोलणो भी ज्यादा। काई कमी छे, जास्त आडणो। ज्यादा कमी आयेनी। बोलणो काई कमी छे। बोलता बोलता एखादी शब्द वर पर जर वेगे भी है, तो माफ करजो, अशी विनंती करन, म जय सेवालाल केताणी मारो कार्यक्रम थांबू छू। मामा।